अगर आप भी चाहते हैं कि एसपी भोजपुरिया चैनल का वीडियो सबसे पहले मिले तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में घंटी को जरूर दबाएं। धोखा जब से दिहलस पगली सब हो गइल हो। धोखा जब से दिहलस पगली सब हो गइल हो। कैसे जेही रब जी पबजी बन हो गइल हो। कैसे जेही रब जी पबजी बन हो गइल हो। धोखा जब से दिहलस पगली सब हो गइल हो। धोखा जब से दिहलस पगली सब हो गइल हो। कैसे जेही रब जी पबजी बन हो गइल हो। कैसे जेही रब जी पबजी बन हो गइल हो। कैसे जेही रब जी पबजी बन हो गइल हो। बन हो गइल हो। डीजे अरमान सिद्दीकी जहिया से छोड़ाला हंस खेली रोज पबजी बन भइल जहिया से रोबतानी बुझे भगवान हे तू का कइलो। जहिया से छोड़ाला हंस खेली रोज पबजी बन भइल जहिया से रोबतानी बुझे। जहिया से छोड़ाला हंस खेली रोज पबजी बन भइल जहिया से रोवतानी बुझी। निक न लागे खाना पानी जब हो गइल हो। निक न लागे खाना पानी जब हो गइल हो। कैसे जियब रब जी पबजी बन हो गइल हो। कैसे जियब रब जी पबजी बन हो गइल हो। कैसे जियब रब जी पबजी बन हो गइल हो। डीजे अरमान सिद्दीकी मेहरबा स्मार्ट रिकॉर्डिंग स्टूडियो मेहरबा। पबजी रहे गो जी के सहारा। कैसे के जियब कृष्णा बेचारा। पबजी रहे गो जी के सहारा। कैसे के जियब अरविंद बेचारा। अनिल कहे रब जी तो ठीक न भइल हो। अरमान कहे रब जी तो ठीक न भइल हो। कैसे जियब रब जी पबजी बन हो गइल हो। कैसे जियब रब जी पबजी बन हो गइल हो। कैसे जियब रब जी पबजी बन हो गइल हो। धोखा जब से दिहलस पगली सब हो गइल हो। धोखा जब से दिहलस पगली सब हो गइल हो। कैसे जिही रब जी पबजी बन हो गइल हो। कैसे जियब रब जी पबजी बन हो गइल हो। निक न लागे खाना पानी जब हो गइल हो।